पंचायत अध्यक्ष और वर्तमान में बीडीसी कर पद में हैं पैकू जनपद पंचायत जसपुर की ओर से भी 10,000 कर सप्रेम भेंट कर रहे हैं। उनके भी समिति की ओर से समिति समिति सदस्य की ओर से उनके भी बहुत बहुत बधाई, धन्यवाद। इस प्रकार दाता मन के पास धन कर कमी ना रहे और जनहित ला इस प्रकार का कार्यक्रम जनता कर सुख शांति लाई पैसा मिलते रहे। संतोष रेस्टोरेंट 500 रुपया समिति के देंगे। बहुत बहुत बधाई, धन्यवाद उनके भी। पुनः सोनी जी का कार्यक्रम जारी है। अगला गाना कर बोल में क्या कहत है सोनी जी, वास्तव में उनकर गाना में लागला कि वास्तव में माघ माघ कर कार्यक्रम चलत है जैसा। तो कह दे घर में